तू आइटम झकास टांगे द हमरा के कुछ ना ले धरे बेटा पढ़े जात बा ना जू जमाना के खराब अच्छा से पढ़े लिखे जाइयो। अरे ना मम्मी हम तू जैसन गाँव भर में लड़की बाइसन औसन हम ना तू जो कहती ना समझत नहीं हम। ये बेटा जुग जमाना के चलते ही कहतनी जमाना देखत रही हो रहेला। ठीक बा मम्मी तू हमरा सिखाओ मत हमरा सब जानत निमन से रही है स्कूल में कौन संगे मेहनत करी जाने तारे ना कि हम आ तू कैसन है जा हमनी के गांव का आवारा पागल लड़का है जा व्यवहार से एकदम बिगड़ा लड़का है जा। आ सुन ना देखो गौवा में गोइला नहीं जाना तो कितना माल झकास रहे आइटम नंबर 1 देख तू पौले रहले कितना खुश रहले तू हाँ कि ना रही खुश हम। लेकिन देख सुन स्कूलिया लड़की हो जानते है ना सुषमा के आवेले कितना झकास लागेले एकदम सुपर पाइस मोल की तरह फेरे लबले लगा के आवेले। तो चल टाइम में पड़ा तनी जा चल के टाइम पड़ ले चल जी ना टेंशन बा हमें लगे दोस्त है जा यार। हां दोस्त ठीक बा कोनो टेंशन नहीं है ना हम टेंशन नहीं। देख तू चुम्मा ऊपर से लिए हम चुम्मा नीचे से ले ठीक बा तू खुश और मुँह खुश ठीक बा ना चल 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 लागत आज हमरा जाए में लेट हो जाई पता ना सब हम सहेलियो भागियो गइलो के अपन जल्दी जात नहीं बड़ी लेट हो गई बाते माई न एको गो अपन बात सुनाए के चलते ना हमार टाइमो लॉस कर देवेले ओकर तो रोज टेंशन नहीं रहले लेकिन का करी आजकल ये सब के अफवाह फैलल ही बाते कि हई होता होता ऐसे माई हमरा के समझावत रहले हमरा भी तो बतलही ना बाते तो हम तो कहां हवा चलता ना पता ना मम्मी के बात ना हमारे कपार में अभी तक ले गूंजत आते लेकिन हमारा तो उस माइंड में हमारे गूंजबे ना करला हमारा तो ड्रीम कुछ और रहते कि हम पढ़ लिख के इंजीनियर कलेक्टर कुछ ना कुछ तो जरूर जॉब अच्छा करब कि जेकरा से हमारे माई बाबूजी के नाम एकदम गर्व से ऊंचा हो जाए। हमारा वो सब घटिया काम करूँ के नहीं के हमारे फ्रेंडवा ऐसा लेकिन हम वैसा ना सोचे ना बस हमरा तो अपन लाइफ में ना कुछ इतना बड़ा बने के बा कि लोग हमरा के देखी तो सलाम करी हई करी हो करी बस अपन ड्रीम पर फोकस करे के बात है और कुछ ना। हां रास्ता से लौकत नहीं की सब हां इंतजार करल जी आवते जरूर होई ठीक ना लेकिन सुषमो के ना छोड़ा ना जी देख ओकर जवानी का रस चूसल जी आ मन के शांति कर जी आ जवानी के जिंदगी अपन रस में डूबल ए यार देखो आवतिया तब टाइम में चल का आवतिया चल इस बीच में खड़ा हो जा बीच में आवतिया पकड़े दे का ये रानी का हाल बा पगला गइल बड़ा का हो पगला गइल बानी तरला शरम निकला तारा प्यार में पगला गइल बानी रे हमरा प्यार में और का चुकिया देखत ना उठा के मार में थी ना कि गोलियां लाल हो जी सोच मार द दोगला है हरामी है आवारा है ये हमर तो रानी चले रहने से लागत है कि एक नंबर के का हम कही आ तोहरा हीरो है हो हीरो हाँ। हमर जूती ना हड़ा हीरो हड़ा तू कितना आइटम झकास लागत तारू देखा छुआ में समझला ना तो इसके गांव घर के जुटा के ना इतना मारवा देम ना कि चल जी बस सलाखों के अंदर सोच लो सुनो ना राजा का रानी बनो ना देखा एकदम बसा के रखब दिल में लागत है एकदम बिगड़ के माटी हो चुकल बा ना ए अभी सब लागत बोल यू कुछ बोल का हमनी गांव के दबारा है जा हमनी के कोई लाज डर नहीं के हो चुप बोल दे ले ये हमार रानी चला ना का देखा बार छुआ में समझ में आई ना अभी जानत नहीं का तू हमके कर बेटी है छुआ तनी ना ता छुआला से हमारे देही में करंट आवता एकदम भभक के बॉल जरता ये हमार रानी आऊ का केहू ना तो चकी कुत्ता एकदम हरामी बाओस कुत्ता ए हमार रानी भागना तो जानत ना मार फोन से चला के ना कपारे तार फाड़ी सोच लो हाय रानी माल लागेलू हमारा माल लगेलू नतिक बेटा तो हम आइए पहिना मार ए यार हां यार मार देला से गाल में चाटा मार देलस लेकिन सुन हां अगली बार काल आवे दे ना हेड चाटा में गाल लगवनी है ना हेड चाटा में लगा हम रेडी बानी काहे से कि ये चाटा के बदला हम काल के सिखाए ठीक बा ए पर ओके छोड़ दे जाए दे फिर गुद्दी है उड़त है तितली उड़ के जाएगी का हो आगे निकाल बाप रे हमरा बड़ी खीस बरत आते मन तो करता ना कि सारा बढ़िया भी तो सब फेंक दी का हो गइल बा जब छोट रही ना तब
घूमत फिरत अपना मन के मर्जी से रही। आजकल तो बहरी हमरा निकले लायक भी नहीं के पढ़े भइल का बा बताई। अजी मम्मी जी का हो आई है ने भइल का बा जी का भइल बताई ना का भाई जान तो भौजी जो न बात के हमरा डर रहे ना मम्मी हमरा के सुबेरे समझा के विदा कर लिया, लेकिन उहे बतिया हमरा साथे हो गइल हनी पढ़े खातिर ना तो हमरा के रास्ता में लइका छेड़त रहसन। तोरा के इतना समझाइले रानी इतने समझले कौन बात है ये नहीं तो मैं हम ना कुछ कहले हमरा के छेड़े लागला सन हम का करे। हम एक लपड़ खींच के मारला नी छुछुंदरा के रो खाले झूठो कहलाई। सुना ऐसन गलती ना कइल जाला, बढ़िया से अपन पढ़ा लिखल जाला, बढ़िया से काम कइल जाला। तो मैं हम बढ़िया से पढ़िए ना गलिया वो का हमरा के छेड़त तो सन तो उनी काम छोड़ देम। गोड़ हाथ तो के ना गइलो कभी देखल वैसे त ना कइसन सन तोरा के ना बाप का पहन के जाई देख मैं कुछ हम पढ़े ना जाई दूसरे के कैसे अपन जिंदगी खराब करा। मैं पढ़े काहे ना जाइम रहुआ। देखो बाबूजी हम घरे रम हम तार काम में हाथ उठ बटाई हम ना पढ़े ना जिमब। हमारे काम हमरा से बेसी नहीं है ठीक बा। हम अपन काम कर लेम आ दूसरे के बात मत सुनी। जाई हो कॉपी किताब रखी गोहन धो के खाई पी बाग बाबूजी हमरा पढ़े अच्छा ओकर हमनी के इंतजाम करल जी ना। चल चल पहले यही देख दो बतावा ना ई कहते कि हम पढ़े ना जाइब। एक बार एकरा संग गलती पढ़ी ना एक बार के हमारे गलती कइला घरे छोड़ के पढ़ाई लिखाई बैठ जाई। हैं इहो एकदम उहे हो गइल। एकरा कितना समझावा तनी कि देख रे कोरी भीषण पहर हो गइल बेटे। सब जा तनी कपड़ा पड़ो सब फीच उच लेवे। बाबूजी ई काम हो बनैले बाड़ू हो पता ना बाबूजी जाए के मन नहीं के करत, लेकिन फिर भी जात नहीं तो अनिए जानी के खाली तार माई के बात सुन के हम जात नहीं तो हमरा जाए के मन नहीं के करत। शादी बियाह हो जाला नु तब मर्द के छोड़ के भाग ना जाला ठीक बा। उबियावे से ओसे कोई उबियावता ना तो पढ़ाई लिखाई ना छोड़ के बैठल जाला घरे। बाबूजी सब बात से हमरा बड़ी डर लगेला ई समझाए के नहीं की कहत, लेकिन जाए तो एक बार ना भइल अब दोबारा ना होई। देखी पढ़ लिख ले हम ना तो डॉक्टर बन जाए पुलिस बन जाए कुछ बनम तमनी के घर के नाम ना होई। मास्टराई बन जाए स्कूल में लइकन के पढ़ावे। ठीक बा बाबूजी हम जाती ना माई कहां बिया वहां के शायद दूरी पर रही का था अब माईवा ना दिन भरे न होने बतियात रहे। ठीक बा हम जाते जा बढ़िया ले पढ़ लिखा। कोई के कहे से कोई अपन पढ़ाई लिखाई है तू छोड़ दी है ये ऐसे करताड़ी कि माने ना जी पढ़े ना पढ़े जी तो इनकर ओकनी के का जता न टेंशन के इनकर ना जिंदगी बर्बाद होए चाहे खराब होखी। इनकर तो तनी के बुझात नहीं के लइका ए भाई तू बहुत माल पटावेला। बस हीरो है हीरो गांव के हीरो। बहुत तू आइटम पटा कौन कौन एक्शन मारला कि पटावेला हमरा बुझइबे ना करला। डायलॉग मारी ना डायलॉग सुनबे बोला तो एगो अरे ज्यादा इंग्लिश मत झाड़ा एक करे जा ना तो जवानी के पानी तोहर झाड़ दी हस आ हई लगा के लइका तोहर जवानी लसा इहे शायरी मार देला ना तो लड़की का बुढ़ो पटी जाला स देवे खातिर औ देखा ना सुना बोला हमरे साथे रहल चाहत रहा एकदम भाई रहन ता साथे चला दोस्ती निभावे का पड़ी एकदम नहीं भाई आ पैसों भी कुछ खर्च लगी तो लगावे का पड़ी एकदम खर्च कर टेंशन काहे लेता हो। आइटम नंबर 1 हां ठीक बा ना तोरो के दे दे कोनो लेकिन तू ठीक ठाक नहीं खा लागत लेकिन ठीक है बाड़ा चलो ठीक बा दोस्ती का हाथ बढ़ाओ ठीक बा कबो टूटे ना टूटे ठीक बा ना टूटे ये रास्ता से एगो माल आवेले हां ठीक बा हाँ। तू ऊपर से मजा लिह और हम नीचे से मजा लिह टेंशन नहीं है ना कोई खुश टेंशन बाड़ा एकदम खुश लेकिन पैसा लागे भैया वैसे ठीक बा ना कोई दिक्कत आ हमनी के बच बचा के ना जेल जाइल जी ना पुलिस से डराइल जी बचे का बाऊ नहीं से ठीक बा ना टेंशन ना चलो हमनी के हो जी इंतजार कर चलो का जना जे हमर मन इतना उदास लेखा लागत ना कि जैसे लागत का भइल बता। तुझे अपना बनाने की कसम खाई है ओ राजा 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 और जा में समा जा अरे बहियो कोसी के सोइया मारे लो कचा कोच कोच का काया रानी ना हटब ना जौन छुछुंदरन के इंतजार रहे ना ओकनी के से मुलाकात हो ठीक बा हो गइल बटे लेकिन चाटा मले रहनु ना ओकर तब बदला आज अभी तो चाटे मार ले भाई देखी हां कहियो बाल के बड़ी मार मत खाली छीन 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 छीना जाता देख दिया था यहां पे ए रानी तू आइटम झकास टांगे तो हमरा के गई कॉपी धर बचावा जल्दी धर ए बचाओ जा तोहरा के ना मला से ज्यादा चाटला में हम क्या ठीक बा कुछ ना ले धरे
ला भैया उड़ाओ ए रानी ला भैया तोहरा जोश के जवानी जो हमारे नामे कर दो पूछ ना अब मोबाइल दो मोबाइल दो सब छीना मोबाइल दो चल जल्दी चल भौजी से कहत रहे कि भौजी हमरा के विदा मत कर, लेकिन भौजी हमर बात ना माने। अब तो हम कोई के मुंह दिखावे के लायक भी नहीं के। अब तो हमार पूरा इज्जत उज्जत सब लुटा गइल, केकरा से हमर बियाह शादी अब कुछ ना हो की। अब हम जिंदा ना रह, हम जात नहीं अपन जान दे दे। वो दोनों बदमाश हमारे के इससे नोच नोच के खोला संजी से लागत रहे। हे भगवान पढ़ावत लिखावत तो केकरा खातिर करता माई माई हम तोरा से कहत रही ना हमरे के स्कूल मत विदा कर। माई अब हम कोई के मुंह दिखावे के लायक ना बचनी। का भइल रे का हो गइल बाजी हाय का भइल बच्ची दुपट्टा वाला तोर बेगवा जोरवा सब मम्मी हमर जीन के फेंक देला सन। अरे का भइल बाटे बताई में हमारा तो था सोच बैठ पहले कहता ना रोवती का भइल बताओ रे बच्ची बताओ नहीं है कि का भइल लटे। भौजी हमरा जो दूर को लइका छेड़ले रहा सन ओकर के हम एकते में चचे के मरले रही। उहे लइका आज हमरा जोर जबरदस्ती करके हमारी इज्जत लूट लेला सन। माई अब हम कोई के मुंह दिखावे के लायक ना बचने, हम जिंदा ना रह। ना वैसे ना करिए अपन जान दे ना ऐसा मत कर, ऐसे ना बेटा ऐसे ना कर जाला। बताओ का दिल में सपना रहे कि पढ़ लिख के डॉक्टर बनी, हम जिंदा ना रह। मैं हम जाती फांसी लगा के अपन जान दे दे। ओ ये दादा ये का हो गेल हमनी के ठीक है कह दिए हो। हमनी तो सोचते जे नतिया समझा देवल जी तो समझ जसन। हे मम्मी देखी ना बच्ची जी कुछ करी हन ना